वाकिफ में सब घर के नियम ला समझो। 10 साल के बेटी, सुन लेव, 10 साल के बेटी हा कहूं करा जाहूं पापा कहि दिस, के कहूं कर जाहूं माँ कहि दिस, त माँ कर कही ना, त तोर पापा जानही बेटी, मैं नी जानों कही। बराबर बतात हों नी? अब ले दे के तो थर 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 पापा के नाम सुनिस ते ओकर दिमाग अइसने, कोन जानी पापा का कहिन, का कही। फिर भी हिम्मत करके कही, पापा। काय बेटी? एक बात कहंव पापा? त काय लेन, बोल ना, वो काय? वाह, तहन ते खिसियाबे? अरे नहीं खिसियांव वो, लेन बोल ना काय तेला। त हमन ना, हमर सहेली मन सन ना पापा, पिकनिक में, ते जानत हो तो। या। ये बेटी मन के इतना सुकोमल बात, मैं तो याद करके मोर आँखी में आंसू आथे।